बुझी पारु ना सत्तर को बुझी पारुनी अपा हेलो ता विषय ना हम चारि भौणी जानी छु म सत्तरी सतरे जदि मन ध्यान दे सुनिबा ताहेले जाई खोली की कहि दे बुलो ए संग हां तुम जहाँ भी कहिबार अछि शीघ्र शीघ्र खोली की कहि दियो ले कहि दियो तेबे ठीक अछि लो अपा ए भौणी हेलो ताले हम अपा को जड़ाई दबा म ताहले ठीक अछि लो हालो हां हेले जिम्मा हेलो संग रागी बनी त ना ना मु जम्मर बिरागी बिनिले सखी अरे जिम्मा हां तमे ना हां ए बयसर से पुआ मानको देखि कि भारी चगली हेउछ जामा मुस्तो तो माने को देखि जगली होछ बोली कहउछ ना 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 मु सेमिति भी किछि होउनी म इमा बिले आखी बुझी बुझी की रपिउची एले किछि जरा पनी तुम कोन कोन कहि जाउछ जे मु किछि भी जानि पारुनी न सखी सतरे बुझी पारु न सत्तरी बुझी पारुनी म ताहेले आगको सुनलो ताहले आगो कुहरु संग माने ए लालमिरी चालाले सीता भाषा कतराने लालमिरी चालाले सीता भाषा कतराने कोइले ई तुम कोन कहछ रे सखी अरे जिम्मा आगको सुनिले ना पूरा बुझी जीव आगो को पुनी अछि हेलो। ताहले कहि दियो ले कहि दिया ताहेले सुनलो नंदिनी नंदिनी राजा नंदिनी हां हां दीवानी दीवानी प्रेम दीवानी ए तुम्हें मन के उनाने करलानी ना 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 ए ए तुम्हें मन के उनाने करलानी नंदिनी नंदिनी राजा नंदिनी दीवानी दीवानी प्रेम दीवानी नंदिनी नंदिनी राजा नंदिनी दीवानी दीवानी प्रेम दीवानी अरे जिम्मा कौन यार साडे होछ म ना तो तुम्हें मन के उनाने करलानी तुम्हें मन के उनाने करलानी तुम्हें प्रेम बलि करे देख सपना तुम्हें पता भाई सुखी करना तुम्हें प्रेम बलि करे देख सपना तुम्हें पता भाई सुखी करना अरे जिम्मा सतरे सुनछ ना सत्तरी सुनिछि म चिंता करे देहा मां जड़ी दीवाना चिंता करे देहा मां जड़ी दीवाना सखी माने अरे जिम्मा सतरे बुझी पारु न ना ना हेले अपा आमको चाह लागुची ना आगको सुनिले पूरा पूरी बुझी पारी बल्यो ए सखी हाँ। तुम कथा पुणी आगको अछि हेलो सतने न कण म हेलो तुम कथा जदि आगको अछि
ତାହେଲେ କହିଦିଅ ନା କହିଦିଅ ମନ ଦେଇକି ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବୁଝିଯିବି ଲୋ ବୁଝିଯିବି ତେବେ ଠିକ ଅଛି ଲୋ ଅପା ହଁ ହଁ ତାହେଲେ ଶୁଣ ରାଧା ତୁମେ ରାଜକୁମାରୀ ଗୋଲ ଚାଲେ ମାତା ଜୀବନ ଚାଲି ଲଗାଏ ହାଣ୍ଡି ଚିତା ଖାଏ ଗଣି କଥା ଲାଗିছে ରେ ତୁମେ ରାଜକୁମାରୀ ଗୋଲ ଚାଲେ ମାତା ଜୀବନ ଚାଲି ଲଗାଏ ହାଣ୍ଡି ଚିତା ଖାଏ ଗଣି କଥା ଲାଗିছে রে হাতা ধরানি କହିଲେ ସାଙ୍ଗ ସତରେ ଶୁଣୁଛ ତ ସତରେ ଶୁଣିଛି ମ ପ୍ରେମ ପ୍ରେମ ବୋଲି ଆମ ଏଇ ମନ ଭିତରେ ଯାହା ସବୁ ଥିଲା ସବୁ ତ ଖୋଲିକି କହିଦେଲି ଲୋ ସତୀ ହାଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ହାଲୋ ଅପା ଥାଉ ବାବା ଥାଉ ତୁମ ମନେକର ସେଇ ଗେଲ ଆଦରଟା ସେତିକି ଥାଉ ନା ସଖୀ କହିଲୁ ଏ ଅପା ତୁମେ କି ଜାଣିବ ମୋ ଅନ୍ତର ବେଦନା ନା କହିଲେ କେମିତି ଜାଣିବୁ ଲୋ ସେଇ କଥା ତ ମୁଁ ଯଦି ନ କହିଲି ତମେ କିଛି ବି ଜାଣିପାରିବନି ନା ସଖୀ ହାଲୋ ଏ ହାଲୋ ଅପା ତାହେଲେ ଶୁଣିବ ମୋ ହୃଦୟର କଥାକୁ ହାଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ବଉଲା ଏମିତି କଥା ଆଜି କହିଲ ଆଉ କେବେ ବି କହିବନି ଲୋ କହିଲୁ ଏ ଅପା ଆମ କଥା ଶୁଣି କଣ ତୁମେ ରାଗି ଯାଉଛ କିଲୋ ହଁ ହଁ ଏ ତୁମ କଥା ଶୁଣି ମୁଁ ରାଗି ଯାଉନି ଯେ ଏମିତି କଥା ମତେ ଜମାରୁ ବି ଭଲ ଲାଗିନି ମୋ ସତରୀ